उठाला राजा गोदिया में की बाटे मोरी चढ़ली जवानी ससुर न खदावा ससुर जी दुआला ससुर न खदावा ससुर जी दुआला ससुर न खदावा ससुर जी दुआला देवाला गइल खरिहानी उठाला राजा गोदिया में उठाला राजा गोदिया में की बाटे मोरी चढ़ली जवानी उठाला राजा गोदिया में की बाटे मोरी चढ़ली जवानी अरे ससुर न खदावा ससुर जी दुआला ससुर न खदावा ससुर जी दुआला देवाला गइल खरिहानी उठाला राजा गोदिया में उठाला राजा गोदिया में की बाटे मोरी चढ़ली जवानी उठाला राजा गोदिया में की बाटे मोरी चढ़ली जवानी नमस्कार, प्रणाम, गोड़ लागतानी भोजपुरिया जहान। हम रवि किशन शुक्ल स्वागत करतानी सुर के सबसे बड़ संग्राम में जेकर नाम बाटे रत्ना इलायची सुर संग्राम तृतीय पावर्ड बाय लिंक पेन्स। टॉप 3 के रेस शुरू हो गई बा भैया। शानदार परफॉर्मेंस के साथ अद्भुत आगाज खातिर बहुत बहुत धन्यवाद। आप जा सकेनी अपने सिंहासन के विराजमान हो जाए भैया। जय हो मोहन राठौड़ के। स्वागत कैल जाओ विश्वामित्र इंडिया परिवार ऑडियंस के। तीनों सेना के हौसला जे बढ़ा रहल बाटे एगो जोरदार ताली। न्यायमंडल ग्रैंड फिनाले में बहुत कम दिन बचल बाटे। ई जोन सिचुएशन बा 7 लोग 7 रतन पूरे हिंदुस्तान के भोजपुरिया आवाम के नजर ई लोगन पे बाटे। का कहे चाहबू ई सिचुएशन में जहां ट्रॉफी एजा आ गइल बा